गाड़ी चलावत। खेबड़ी गाड़ी चला। सवारी जात हन हमन, हमन जात हन, हमर बहिनी मन ला तीजा लाए बर हमन जात हन। मौसम एक नंबर संगवारी हो। अभी हमन हा कहाँ पहुँचे रे? हीरापुर। महुआ बाजार रे। ये देखो मन जावत। भाभी तक जाए तो अपन लइका तरफ से जाथे। कहाँ? सरोरा, आई सरोरा नहीं पहुँचे, सरोरा। सरोरा नहीं, उरला से जाही। तर आगे म आई सरोरा। ए हेमल याद रहिथे रे बाप, हम तो भुला गे। अउ आ गेन हमन ह सरोरा गाँव के, हमर दीदी मन के गाँव हरे। ये बाजार, सरोरा बाजार। पहुँच गए संगवारी हो। अरे हमन पहुँच गे। नोनी सूत गे। एक लाल झोला निकालना है का? भाभी, यही झोला वापिस मांग के लगा का। नया। कुकुर माँ का रस। चलो लिख। अच्छा घर, अच्छा झोला वाले मन के झोला। अरे, लगा। मतलब, सुते तइसे लागथे। फलाट है। दिखा गोड़। ते कहाँ गिरिस बेटी? चिन्हे रे, चिन्हे। दिखा। कौन है? क्यों फोटो कैसे खिंचाथस? बता दे। कैसे फोटो खिंचाथस तू? ई दादा, ई दादा। एती देख ना बेटी। घिंदोल डरिस पूरा यार। मुठिया। अउ ये सेलोनी। ए ह खाए बर करत। मुठिया खावे, मुठिया। एमा खाए के भी चालू कर दी, दे दादा। दे रे माहू, एक ठन। एक ठन देख ला पिया। जरहा वाला देना, उदला। हाँ। कुहू, ए पो। कुहू, कुहू, कुहू। का खा रही है पीहू? दादा, एला काबर देत बाऊ? ओला दे दे नमकीन ला रे। कोई मन देखो वीडियो बना, स्लो मो बनाथे। यहाँ दे, यहाँ दे। खाना खाए बर बुलाओ। फोटो खिंचवाबो, आन सब झन। आना या? ते बचपन से हस बहिनी, आना। त दू चोटी ऐसे गुठलू वाला चोटी डाले पहली। खाना खाबो। जबरदस्ती पैसा देवत। अरे मोर से खवा खाओ, वाह, वाह, हमन नहीं खावन, नहीं खावन। आबे तो धर के आबे, खवा धर के आबे। हाँ, धर के आबे। का खवा खाओ बताओ? का खवा खाओ? कहीं भी। जल्दी आ, हमन जात हन, बाय बाय। हमन जात हन, जबरदस्ती। हमन जावत हन। बाय बाय। बाय निंदू। हाँ दादा, अइसने बेइज्जती करथे हमर मन के। पैसा ल कहाँ रख दे? जाती भी राती। अब को दे दे बेटी। अब दे, अब दे, ये पैसा ला देखते हो। चालू हो गए संगवारी। देखो ट्रक ऊपर चघ के करत हे। सरोरा के मटकी फोड़ हरे, पूरे ट्रक में ही खड़ा होके बांधत हे, सोचो इतना ऊपर। का निकलत हे? होली खेलत हे मन या अंदर में। ये देख, हैवी ड्राइवर चलावत, दिखत होही कैमरा में, ये है। अब कितना दूर है रे? कितना सुंदर दिखत हे तो पेड़ वाला। संगवारी हो, सरोरा बाजार हरे शायद ही है, है ना रे? सरोरा पानी टंकी नानचन। नहीं रे, बड़े हे। बाजार लगे। संगवारी, हमन छाया ला, मतलब तीजा लेगे बर आए हन, चॉकलेट लाना छाया बर। छाया, ए छाया। दोनों झन खाहू हे, दीपू दोनों। ओ तो बाल दे दे ओला। मतलब भूख नहीं लगा, तैयार होकर नया कपड़ा पहन के आ। नीलू अब्बड़ अब्बड़ भात खवाए रहे। एक बार मतलब मोबाइल में जय जोहार संगवारी हो, मोर मम्मी, मोर मौसी मन बर चाय बनात खात रहिस ना नोनी। तोतरा तोतरा के। अच्छा, बना के तोला वीडियो डाल भाई, ऐसे कर दो, डाल देख कैसे कर। अरे इधर है। अरे दा, सुसु करूँ कहाँ पे? ऐसे कर दे। ऐसे दिखाई। लाइक करो मेरी मौसी लोग का वीडियो भी। ऐसे कर दे बेटी। मोर मौसी की वीडियो लाइक कर दे। मन में। हमर बिस्कुट ला खा लो का। इतना सारा बिस्किट दे हे, वो एक तो बिस्किट दे हे तो, लेकिन हमन के पेट में जगह नहीं है। ओ बेटी। दीदी बहुत सारा संगवारी हो, बिस्कुट ला खा लो का छाया। संगवारी हो, बिस्कुट ला खा लो। कहाँ है छाया? ते खा ना, ते बोल चल तन खाबो। संगवारी हो, तुमन भी अब तुम मला दुनू के दे। एनो नहीं बोल ना। आना। बोल ना। चाय लो इसने बोल खा खा। ते बोल ना। ते बोल ना, आना। दोनों झन के नाम लगा ले। हो गया। छोटे हो गए, खड़े हवा, लेकिन छोटे हो गए नहीं है। संगवारी हो, भाभी कोप धोवन गे रिहिस हे। कोप धो धो देख कपड़ा टोर दे। 10 रुपया कप है वो। पर चिमार दे, चिमार दे। चिमार दे बेटी, चिमार दे। हाँ, कुछ चिमार दे, ऐसे चिमार दे, ऐसे चिमार दे। एक बार परथे, वो आधा बचा ना, नहीं, अब मौसी के भी पर दे। मोर पर बेटी। वो हाथ मोर अच्छी लड़की बेटी। सोनी बेटी, वो हीरा बेटी। बाय छाया। बादल देखे नहीं हो। के बज गे? 6:30 हो गे रे। 6:30। अब घर जाबो, का करबो? संगवारी हो, हमर सरोरा से निकल के घर जाबो। आधा बीच रैपुरा पहुंचने वाला रहेन। लगा कि जीजू कॉल कर दे, जीजू नहीं रही तो उतना समय, और कोई फोन लगा रहो, आ कहाँ से करके, तो नहीं है। अब अभी बोला का कि तुमन मोर से बिना मिले चले गए। फिर वापस आ। फिर गाड़ी देगा ऊपर से फोन लगा के, फिर जाना पड़ा। अपन गाड़ी दे दो इधर, अभी पता नहीं। और माँ जगह मोबाइल नहीं आता, सही तो है जीजू, तबे ना मोर कंजर लागथे रे। हमन के चप्पल भी टूट गई ओकर गाँव में तो। खड़े नहीं जगह में। संगवारी हो, हमन ओवरब्रिज में पहुंच गए रायपुरा के। अब भाभी मन घर जाही, ये दे डहान ले जाही ओमन। बाय।